Good Friday, Good Friday, Good Friday, Good Friday. Ache वर्षाचे दीस कॅलेंडर उचलिल्यार पावता हिंदू मुस्लिम क्रिस्तांव तांचे वेगवेगळे दीस आसता हिंदू श्रावण जाल्या मुस्लिम रमजान पाळटा क्रिस्तांव कोरेस्मान उपास तशेंच तेवूय उपास करता जसो काळ बदलता तसो मनीस बदललो आदी धर्माचे दीस पूर्वज लोक मानतालो आतांचो जायतो लोक आतां कामान बुडलोलो हाकाच लागोन मनशांनी देवाक फाटीं दवरलो Good Friday, Good Friday, Good Friday, Good Friday, Good Friday. आमची इंडियेच्या मापार आमी पळय जाल्या इंडियेचो कोणूय मिनिस्टर मेल्या प्रोग्राम बंद कोत्ता रेडिओ टीव्हीचेर आसल्या दिसभर मरण दाखयता टीव्हीर कांयच ना पळोवंक गेल्या देवान रचलेल्या मनशांचे लोक हे दीस मानयता ऑक्टोबराची 2 तारीख गांधी जयंती वर्तता त्या दिसा 12 बोनासोन बेबे सोन्याक गोळ घोळटा कोरेस्माच्या दिसांनी सांगा कोण उपास करता Good Friday, Good Friday, Good Friday, Good Friday, Good Friday, Good Friday, Good Friday निमणो सुक्रार जेजू खुर्सार मोसता त्या दिसा रेडिओ टीव्हीचे प्रोग्राम चालूच आसता एक मंत्री मरतो इंडिया दुकान पडल्या दिसता देवान रुचलेले मुनी देवाक मानूंक विसरता आदलो लोक आमचो आवार्थान जियेलो गुड फ्रायडे दिसा जेजू कोण रडटालो वडिलांनी टीव्ही प्रोग्राम बंद करूंक जाय आसलो नातूर दिसूय बोर जेजूचो प्रोग्राम टीव्हीर दाखोवंक मागता